टीआई की बेटी टीना, देख दाख के छीना। मैं जान मिश्र, मनीष कुमार झा, प्रोडक्शन कंट्रोलर। हमारे बीच बैठे हैं भाई जॉन, भाई पिंटू, रोशन विरवानी जी, साथ में बैठे हैं अजय सिंह जी, मैडम एल्सा घोष, सुपरस्टार हीरोइन। हमारे बीच कोई परिचय के मोहताज नहीं है, भाई अमलेश नागेश जी। हमार फिल्म आत हे टीना टप्पर, बहुत अच्छा और छत्तीसगढ़ी और गुदगुदाता हुआ फिल्म हरे है। पूरा राजनांदगांव के आसपास इर्द गिर्द क्षेत्र में शूटिंग हुआ है और राजनांदगांव के जनता जनार्दन के साथ साथ प्रशासन और ट्रैफिक विभाग और जो छोटे मोटे जो विभाग है, बड़े विभाग, इकर मन के सबके विशेष सहयोग से ये फिल्म के निर्माण करे हैं हमन। राजनांदगांव के साथ साथ आसपास छत्तीसगढ़ के जो, का बोलथे, यूट्यूबर जो होथे, यूट्यूबर कलाकार, छोटे छोटे मंझोले कलाकार, इकर मन के अच्छा प्रोग्रामिंग है। एमे बहुत फेमस फेमस कलाकार मन ह काम करे हे, जैसे भैया है अमलेश नागेश जी हमर बीच, वैसने हमर बीच में है एल्सा मैडम। एमे जो अनुपस्थित है रागनी मैडम, जो एफएम में काम करथे, रागनी मैडम के बारे में आप सुने हो, जो प्रॉपर राजनांदगांव के हर लड़की है। हमर बीच फेकू करके है, एक पूनम करके लड़की है, ये सब यूट्यूबर है। जय जोहार, मैं एल्सा घोष। काली 24 जनवरी के रिलीज होवत हे टीना टप्पर। एक बार फिर से मेरे और अमलेश नागेश की जोड़ी ले शुरू के मया के कहानी के बाद एक घाव फिर से आवत हे, तो आप मन जरूर सह परिवार जाहू। भूलो जन, काली 24 जनवरी के रिलीज होवत हे टीना टप्पर। मया दुलार दुहू और ऐसे ही बनाए रखो अपन मया दुलार। क्या चीज है खास जो दर्शक? इसमें कॉमेडी है, इसमें मैसेज है, इसमें वो हर कुछ है, मिर्च मसाला, पूरा पैकेज ये फिल्म, जो आपको देख के एकदम मजा आ जाएगा, गदगद हो जाओगे। और सह परिवार बैठ के आप इसको देख सकते हो, बार बार देख सकते हो। तो बिल्कुल जाइए, 24 जनवरी से हमारी फिल्म लगने वाली है टीना टप्पर, देखिए। फिल्म का एक आध कोई डायलॉग? एक मेरा एक रहता है डायलॉग कि टीआई की बेटी टीना, देख दाख के छीना। और जैसे कि हमारी फिल्म के गाने भी है, वो बहुत फेमस हो चुके हैं दर्शकों में। तो एक लाइन वो गुनगुना रही हूँ मैं। कर लेते मया के चिन्हारी, ए संगी कर लेते मया के चिन्हारी, सिरतोन कहिथस के लबारी, ए संगी सिरतोन कहिथस के लबारी। Thank you. Rajnandgaon के लगभग छोटे छोटे बहुत सारा आर्टिस्ट, प्रॉपर राजनांदगांव के छोटे मंझोले बहुत सारा कलाकार और क्राउड, ये सब सीन में हमन अच्छा से एला मांज के रखे हैं। एकर बारे में और कुछ आप ला अच्छा से जानकारी चाहिए तो आप मन सवाल जवाब कर सकत हो। स्टोरी क्या है, हीरोइन है, जैसे उनके पापा टीआई रहते हैं तो वो शहर से आते हैं और जो ये रहता है गरीब परिवार से रहते हैं, तो अपना ये लोग व्यापार चालू करते हैं, मतलब जो भी परेशानी से। हाँ। तो वैसे ही आलू भुंडा फेमस रहता है, वैसा करके जो है ऐसा स्टोरी है। सबसे पहले आप सबो दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ हावे। और संगवारी हो, 24 जनवरी के हमर फिल्म रिलीज होत हे टीना और टप्पर, टीना टप्पर। और ये हमर जोड़ी दोबारा रिपीट होवत हे, एल्सा घोष और मोर जोड़ी अमलेश नागेश के ले शुरू के मया के कहानी में बहुत ज्यादा दर्शक मन पसंद करे रहिन हे। और मोला हमेशा ठेठ और देहातीपन के नाम से जाने जाथे, तो ये स्टोरी के मांग भी वइसने रहिस हे टीना टप्पर में। तो वो चीज लेके आए हमर सर प्रणव झा हा मितान फिल्म प्रोडक्शन के बैनर तले। तो आवत हे काली 24 जनवरी के आप सबो झन के नजदीकी सिनेमा घर में, तो बिल्कुल आप सबो झन देखे बर जाहू। और संगवारी आप सबो झन ला बतात हों कि जैसे कि ठेठपना जो मोर में दिखथे, मोला दिखाना चाहथे, वही स्टोरी के लाइन हावे, और वही मैं दिखाना चाही कि टीना रथे, टप्पर रथे, लेकिन वो 10वीं के टॉपर रथे। टॉपर के बाद भी वो होटल में काम करथे, अपन खुद के माँ बाप के जो सपना है, ओला पूरा करे के कोशिश करथे, काबर परिवार के जो जिम्मेदारी रथे, ओला पूरा करे बर करथे, और आगे पढ़ाई नहीं कर पाए। लेकिन ओकर बीच में बहुत सारा उलझन आथे, और काबर पढ़ाई नहीं कर पाए, और वो बंदा समझथे कि पढ़ाई काबर अतना जरूरी हावे, काबर नहीं है करके। तो ये फिल्म में हमन दिखाए जाथन कि जो पढ़ाई, जो लिखाई हावे, वो सिर्फ सरकारी नौकरी बर नहीं, साथ ही साथ अपन जीवन ला सुचारू रूप से जीवन यापन करे बर भी पढ़ाई ला अच्छा खासा से करे जा सकथे करके। एक उम्र के बाद वो पढ़ाई लिखाई के जो सीजन रहिथे वो खतम हो जाथे। ये फिल्म आप सब झन ला देखे बर मिलही। और साथ ही साथ आप मन ला एक सस्पेंस छोड़त हूँ कि जो टप्पर रहिथे वो टॉपर होए के बाद भी ये लाइन में आ जाथे कि वो धंधा पानी चुनथे, लेकिन ओकर बाद भी वो आगे जाके पढ़ाई करथे कि नहीं करे करके। तो बिल्कुल बहुत ज्यादा कॉमेडी से भरपूर हावे। और छत्तीसगढ़ी जो मिर्च मसाला हावे, जो हमर छत्तीसगढ़ी जनता मन ला हाँसे बर मजबूर करथे, साथ ही साथ ओमन ला घुले मिले बर मजबूर करथे, वो सब चीज आप सब झन ला देखे बर मिलही। तो बिल्कुल आओ आप सब झन फिल्म देखे बर टीना टप्पर। प्रोड्यूसर हमारे। अभी तो जितनी भी छत्तीसगढ़ी पिक्चर है, सबका बजट लगभग 1 सीआर प्लस जा रहा है अभी, जो अभी इंडस्ट्री ग्रोथ कर रही है, जैसा देखा जा रहा है। अभी लास्ट एक दो पिक्चर आई थी जो बहुत अच्छी चली है, तो ये करीब जो है इसका बजट अभी चल ही रहा है, मार्केटिंग चल रही है, पब्लिसिटी चल रही है, एंड तक इसका जो बजट है वो निकलेगा। अभी जितनी पिक्चर आ रही है 1 सीआर प्लस जा रहा है। हमारी फिल्म आ रही है टीना टप्पर, जो कि कल आ रही है 24 जनवरी को। मैं आपसे रिक्वेस्ट करूंगा कि पूरा जो है सब आइए आप, और कल से चालू है पूरा आपके नजदीकी सिनेमाघरों में। मैं रोशन विरवानी, पिंटू मल प्रोड्यूसर करके, और यहाँ जो ये पिक्चर है पूरी राजनांदगांव में बनी हुई है, तो मैं चाहूंगा कि पूरे राजनांदगांव के वासी देखें कि हमारा राजनांदगांव इस पिक्चर में कैसे दिखता है। और आप पिक्चर देखिए और बताइए कैसी दिख रही है आपको।